अरे का बात करतनी, ऐसे कैसे हो सकेला कि हमरा और बात ना मानी। बताई ना का कहे के चाहतनी। अरे हम कहत रहनी आई केकर फोन? समधी जी हैं। अच्छा तनी स्पीकर पे लगाई। देखियो का बा कि मुकुल के गावना के लेके उ घर परिवार के लोग बिटिया दामाद आ बाकी सब लोग कुछ नया डिजाइन के सलाह मशवरा कइले बा। उ का बा कि बियाहवा तो बचपने में हो गइल रहे, ओ समय जमाना अलग रहे, अब ये समय जमाना बदल गइल बा, तो इ लोग के मन भी बदलल होई, उहे कुछ नया इ लोग प्लान कइले बा। बताई ना का करे के चाहतनी। बाबूजी प्रणाम। खुश रहो बेटिया। उ हम कहतानी कि फेरा सिंदूरदान तो बार बार होला ना, तो हमने के विचार रहल है कि आज के युग जमाना के हिसाब से बरमाला रिसेप्शन हो जाई तो अच्छा लगे। अरे तब हमरा कौन एतराज बा, रोवेलुम के खुशी में हमार खुशी बा। सुनी हमनियो सब जानी गावना में आइब जा। अहो भागे हमार की राउर दर्शन होई, राउर स्वागत बा। आई आई यही बहाने रुआ से नजर लड़ जाई। हाँ हमरो समझी जी तो बाड़ी होने, हमरो नजर से नजर लड़ी और रउए अखिया के सामने। अच्छा तनी बाकी तैयारी वाला काम कर ली है ना जी। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। अच्छा चलो चले। शैलेंदर, ए जितेंद्र, अरे कहाँ पड़ा लो हो? हैं? का भाई? हाँ का भाई बाबूजी? जल्दी जल्दी आ जा। अरे वो ममता के ससुर के फोन आई रहा। अच्छा उनकर इच्छा बा कि रिसेप्शन और वरमाला दोनों करावे के बा। अच्छा हाँ। और हाँ बबुआ, ओहिजा से ना गावना में औरत लोग भी आवता लोग। गावना में औरत लोग आवेला? अरे तो कहा भाई, ओइसे भी हमनी के लड़की वाला है जना, तो लड़का वाला के तो बात माने ही पड़ी ना। देखा तारे छोटकी, अब नया नया नाटक चालू हो गइल। हाँ दीदी, ये सब ना देखे देखे होता। इहो बात ठीक बा, ठीक बा। हम टेंट वाला से फोन पे बात कर लेता नहीं। अब बाबूजी वो औरत लोग आवत रही तब कुछ स्पेशल व्यवस्था। हाँ हाँ ओकरा खातिर चलो बैठ के लिस्ट बना ले। हाँ आओ। ठीक। और हाँ सब बढ़िया से तैयारी कर ली हलो। हाँ कोनो तरह की कमी ना रहे हाँ, के चाहिए। हाँ। ममता। हाँ माई। अरे बेटा, सब केहू अपना श्रद्धा के बारे में बोला था, तोरो कोनो श्रद्धा होके तो बोल। आए आखिर तो तोरा एक घर से चल ही जाए के बाना। अब माई सब केहू तो हमरा श्रद्धा के बारे में ही बोला था, तो अब हम का बोली? हमके कुछ ना चाहिए माई। बुआ तारा के कुछ ना चाहिए, लेकिन हमरा के चाहिए। तारा नेग में अच्छा अच्छा फ्रॉक। हाँ, जरूर मिली तरह अच्छा अच्छा फराक। चला दादाजी लिस्ट लिखा तारे, लिखवा दे सब। चल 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 चल। का भाभी ई का करतनी? तो इतना कूदत काहे बनी जी? हाँ? हाँ हाँ, अब अपने हस्बैंड जी से बात करी। आज ले तो बात कही नहीं ना है, अब शुरू कर दी बात कर। अब ना भाभी, अब जौन कुछ भी बातचीत हुई ना, अब गौना के बाद हुई। ओहो। हो जाई कवना सवर जाई सपना, ससुरा के लोग लागे लागे अब अपना। हो जाई कवना
संजोग बाटे बड़ा निमन लोग बाटे खुश बाड़े सगरो परानी हो सभे खुशहाल बाटे जियरा निहाल बाटे राजा जी के बनी हम रानी हो सैयदी है सुखवा हमके हजार हो दिल में जाग जाए हमरो प्रीतिया मिली जब पियवा के प्यार हो दिल में जाग जाए हमरो प्रीतिया मिली जब पियवा के प्यार हो बैसाखी अरे इतना पाहिज बिया अरे अरे जहाँ लड़किया से बिया होता होता पाहिज बिया रे। हाँ ये बात हमरा के बहुत पहले से मालूम बा। अच्छा तोरा ये बात पहले से मालूम बा। देख अब का हो सकेला ये बियाह बचपने के भइल बानू। मतलब ई उ पाहिज लड़की के हमनी के जी गावना करावे खातिर आइल बनी सन। तोर दिमागवा खराब हो गइल बका रे। अरे हमार भाई हेड क्लर्क ह उ पाहिज से बियाह करी रे। चल अरे दादा हो दादा। अरे बाप रे बाप। अरे हमनी के संग धोखा हो गइल हो दादा। अरे सरियाम हमनी के आंख में ई बेईमानवा धूल झोंकले बा हो अरे लेकिन दादा। का भइल? अरे हमरा भाई के जिंदगी बर्बाद कर दस्तन हो दादा। मुकुलवा रे। अरे बाप रे बाप हौ देख हजार लड़के से तोर बियाह होता नु उ अपंग बियाह अपंग। लड़की अपाहिज भी है यार। अरे वो बैसाखी पे चलातिया। अरे हम अपना आँख से देख के बतानी। चिंता मत। हे बाबूजी ई का सुनल बानी? दीदी का बोले तारी? सही बात भाई? अरे हाँ बबुआ सही बात बा लेकिन का हो गइल? का हो गइल? मतलब रउआ लोग के पहले से सब बात पता रहे? सुना बेटा समझी जी हमनी के बता दिल रहन। अब जो कुछ भी भइल बचपन में तार बियाह हो गइल बा, तार अर्धांगिनी हो गइल बिया, दोनों घर के इज्जत बिया। गांव समाज के लोग देखता का हो गइल जाए दो ना। बचपन के शादी के हम नहीं मानत है। एगो अपंग लड़की के अपन जीवन साथी बना के हम अपन जीवन काहे बर्बाद करी? ये संभव नहीं है। अरे सुनो बेटा देखो सामने पूरा गांव समाज बाटे का इज्जत रह जाई हमनी के हैं? हमनी की इज्जत जेबे कर पूरा परिवार के चल जाए ससुराल तार समझी जी सबके इज्जत माटी में मिल जाए। ए बाबूजी प्रवास से टिया गल बनी काजी हाय काहे कर जानबूझ के जिंदगी बर्बाद करके चाहता ही रोरा। हे जीजाजी चली ये गौना ना हुई। चली चली हम अब केहू के बात न सुनो। चली जीजाजी चल करे बात। अरे हटी रे। सुनी मेहमान जी रौरा बेटी के छोड़ के मत जाए रे। रौरा नाम के सिंदूर ओकरा मांग में बा। अरे ओकरा छोड़ दे तो कर जीवन बर्बाद हो जाए। मत जाए रे। हम कहानी ना बचपन के सिंदूर के हम नहीं मानत हई। और वैसे भी राउर बेटी के जिंदगी आबाद करे खातिर हम अपन जिंदगी काहे बर्बाद करी? अकाबा ओकरा में एकदम बेकार बाड़ी। ओकर जीवन में कोनो काम नहीं खे। चली हटी हमके जाय दी। ए बबुआ कहा सास ससुर हो लोग। बेटा हमारे बिटिया पढ़े में बहुत तेजी है, अपना हर क्लास में टॉप के लिए भी है। बेटा तारा के जिंदगी में बहुत सपोर्ट करी। देखो ओकरा के छोड़ के मत जा। वो तारा घर के लक्ष्मी है बेटा। अरे जे लड़की बैसाखी के सपोर्ट पे खुद चलेली वो हमार जिंदगी में का सपोर्ट करी? हमरा आगे पीछे बड़का बड़का आदमी घूमेला, समाज में हमार रसूख बा। हम कह देनी हमारा आखिरी फैसला बा। हम लड़की के गौना ना करब तो ना करब। चली हटी हमारा रास्ता छोड़ी। पहुंचे अरे ओकरा के छोड़ के मत जा बाबू। अरे ओकरा छोड़ दे तो कर जीवन बर्बाद हो जाए। मत जाए रे मत जाए। बाबूजी
अरे बबुआ देखो तार सास ससुर होलो तार पैर पड़ल बालो ये अच्छा लगता का तार पैर पड़ के गिड़गिड़ात आलो। अरे बबुआ अरे चुप करी बाबूजी। अरे बबुआ अब एक शब्द ना रउआ लोग के वजह से ई सारा काम खराब भइल बा। ई जितना ड्रामा होता नु ओकर सारा रचयिता तू 2 रुपया के बड़ा लोगिन। बड़ा निर्लज बेशरम बेइज्जता लोग बानी लोगिन जी। जीते जी हमरा भाई के जिंदगी बर्बाद करे के चाहता ई लोगिन। अपन बेटी उ अपंग से बियाह करा के। ए बुकुल चल चल छोड़ हमारी बात। अब ताकत का बड़ा तू लोगिन चल लोगिन। और बेटी की जिंदगी बर्बाद हो गई। ए बेटा रुक चला बेटा। ए बाबू हमारा बेटी छोड़ के मत बतावा समय के साथ साथ विचार कितना बदल जाता लोग के। पहले जहाँ देखल जात रहे वही बियाह होता। सही कहता। और आज ब्याह कैले के बाद कोनो गौने ना करेला। अरे लेकिन ब्याह तो बचपन में हो गल रहे ना। अब ऐसा दिव्यांग के क्या अपनाई? अरे मर्दे बियाह भइले का का मतलब? ऊपर से वो लड़की इतना होनहार बिया, पढ़े लिखे में टॉपर बिया, बात विचार में टॉपर बिया, बात करता तू। अरे टॉप करे से का होता काहे? तो ही बतावा ऐसा लड़की से। अब ऐसा दिव्यांग लड़की से ब्याह करके क्या अपन जिंदगी लांगड़ करी? अरे जब तू लोग के इतना टेंशन बा ते ही बतावा वो लड़की के महतारी बाप के का हाल होखी। हमार बेटी बियाह के बाद अपंग हो गई, बता न देवे के चाहिए। सही बात बा, पहले बता देती तो कम से कम ई सब तो न होई। सब बाबूजी के ओवर कॉन्फिडेंस है। हम बाबूजी से कहले रहनी है कि पहले लड़कवा के बता दिया कि भाई ममता जोन बिया अपंग दिया, लेकिन न जाने कौने धुन में रहनी बाबूजी। मैं बाबूजी के कोनो गलती नहीं खे। उ लइकवा के बाबूजी के जब सब कुछ पता रहे तो अपना लइका के बता के एजा लेके आवे के चाहत रहे। अरे केहू बतावे चाहे जिन बतावे, इज्जत हमनिए के नु गईल। हाँ अब कौना लायक बाड़ी बबनी। हाँ अब तो दूसर बिया हो न होई। बड़ा गुमान रहे बबुनी के कि बीए पास कैले बानी, एमए टॉपर बानी, 12वीं पास तो हमहू कैले बानी। हाँ ताप जिंदगी भर कपारे पर बोझा लेके ढोल लोगन का करे के बा। अरे खुशी भइल फीका, माई बाबू सहोतर पीर लागल न टीका तबले खुशी भइल फीका, माई बाबू सहोतर पीर ऐसन अभागिन काहे कैला ए विधाता, ऐसन अभागिन काहे कैला ए विधाता, कैसन लिखला तकदीर हो, कैसन लिखला तकदीर हो। सजवली स्वर्ग नियन ससुरार हो, झलही में बिखरल सपना सहेजल उजड़ी गइल संसार। कवने करमवा के दोषे विधाता, कवने करमवा के दोषे काहे कैला मनवा धीर
लिखला तकदीर हो। टूटेला जिंदगी के घरों जियाते जिंदगी रोआवे हो। अब केहू के बेटी आजे दी है विधाता, अब केहू के बेटी आजे दी है विधाता। दी हाथे भाग के लकीर हो, कैसन लिखला तकदीर हो। माई पानी जो पानी ले ए पानी ले आओ पानी ले माई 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 ले पानी पानी माई पानी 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 पी ले पानी पागल हो गई बड़ू का कर तो भाई पागल हो गई वाली पागल हो। अपने बेटी के ऐसा दुख में नहीं देख सका था, ऐसा जीवन से तो हम अपन जाने देती हुए अच्छा बा। अरे जान देला से कुछ ना होई हो, ओकरा खातिर दोसर लड़का देखल जाई। माई जितना बेइज्जती होके के रहे वो तो हो गई ना माई, अभी जान देला से हमनी के इज्जत वापस आ जाई। अरे भाई क्या करे हम हमार बेटी एक हमार बेटी अपंग बिया, ऊपर से एकर गाँव ना टूट गए। अब के एकर देखभाल करी रे, जीवन कैसे कटी रे दादा। चुप हो जा, सब ठीक हो जाए। हम एकरा के ऐसे जियत नहीं की देख सकत, हमरा से अभी बर्दाश्त नहीं के होकर। ये बड़को जी माँ जी। अरे तनी बड़का से कह के एकरा के बाजारे भेजवा दा। ठीक बा माँ जी। बाजारे में कोनो जरूरी काम बा का माँ जी? हाँ जरूरी काम बाटे। अरे छोड़ ना, कोनो काम होके बस तू खाली बड़का से कही दा कि एकरा के बाजारे पहुंचा दे। ठीक बा माँ जी।